भाई लोग नमस्ते प्रणाम। आप सब कैसन बानी जा। कल सुबह सुबह 9 जून के सुबह सुबह 9:45 पर ई वाला वीडियो सॉन्ग रिलीज होखे वाला बा। बारात तोहर फिर जाई खेसारी लाल यादव जी एवं शिल्पी राज के साथ में ई वाला गाना सुने के मिली और बहुत ही बवाल गाना बा। ये गाना के राइटर बानी कृष्णा बेदर्दी जी, म्यूजिक देले बानी R.A. शर्मा जी, वीडियो डायरेक्टर बानी पंकज पाल। तो भाई लोग इस सॉन्ग के रिलीज कल जाता 26 भोजपुरी परसेंट पर। तो भाई लोग तैयार रही जा काहे कि ये सॉन्ग के बहुत ही बड़ा रिकॉर्ड बनावे के बा। तो फिर मिलल जाइए अगला अपडेट लेके। तब तक खातिर नमस्ते प्रणाम।